राम के मैं कहानी, मोला सुने सुने रोवाथे, राम के अमर कहानी। राम के अमर कहानी वो दीदी, सिया राम के अमर कहानी ना। भोलेनाथ के अमर कहानी गा भैया, भोले बाबा के अमर कहानी ना। ए मोला गाए गाए बरवाथे, भोले बाबा के अमर कहानी। मोला सुने सुने बरवाथे, भोले बाबा के अमर कहानी। मोला गाए गाए, मोला सुने सुने, मोला गाए गाए बरवाथे गा। मैं देखते थे भाई कट्ठल के लइका ल, ओहो, लइका ल चेथी मार दिस भाई। लइका कट्ठल के मार, लइका रामायण सुन लायक लइका ल मारे ला भगवान जाने भाई। एक ठो बात सुरता आथे मोला, एक ठो बात सुरता आथे, नवरात्रि के समय रहे, का के समय रहे बाबूजी? नवरात्रि के। सहयोग करो, एक दूसरे के सहयोग करना चाहिए, पड़ोसी पड़ोसी के सहयोग करना चाहिए, गांव वाला ला गांव वाला सहयोग करना चाहिए, दूसर समाज ला दूसर समाज के सहयोग करना चाहिए। तिहार बाहर में जेन एक झापड़ देथे, पूरे फैमिली के साथ मिलके आधा झापड़ देना चाहिए। नहीं, ऐसा सहयोग नहीं चाहिए भैया, जिसमें हमर समाज इतनी हो जाए। आओ सहयोग करो। ओ लइका ल चेथी मारिस, मैं देखते थों भाई। एक ठो बात सुरता आथे, नवरात्रि के समय है अउ दुर्गा माता के पूजा करे बर एक झन माई लोगन ह अपन डुग्गू ल धर के गिस। कोन ला धर के गिस दाई हो? डुग्गू मतलब गुड्डू। ओ अपन गुड्डू धर के हे, पूजा करत हे। त्र्यंबकम यजामहे तेरे मेरे बीच में पेंडरी तराई। ओकर टूरा दुर्गा माता ल देखे, अउ जइसे दुर्गा माता ल देखे, अपन महतारी के कान में का तो कहे, ये बात ल जइसे सुने ओकर महतारी अपन लइका ल तान के दे, ओसने। एक दिन बीत गे, फेर दूसरा दिन पूजा करत हे, ओ या देवी सर्वभूतेषु, कहाँ गे कटोरी। फेर ओकर टूरा दुर्गा माता ल देखे, अउ जइसे दुर्गा माता ल देखे, अपन महतारी के कान में का तो कहे, ये बात ल जइसे सुने ओकर महतारी अपन लइका ल तान के दे, ओसने। एला देखत रहे महाराज ह, कहाँ वाला? पवन तरा वाला। महाराज कथे, "कइसे दाई, ते लइका ल मारे बर लाहस कि पूजा करे बर लाहस?" "नहीं महाराज, ये टूरा का कथे, आत्मा खोल दे तो बता सही का कथे।" "नहीं महाराज, वो दुर्गा माता कर हावे ना, हुंडरा राक्षस, you राक्षस, वो दुर्गा माता कर राक्षस हावे महाराज, वो राक्षस ल जब देखथे तब टूरा का कथे, 'मम्मी सेम टू सेम पापा जैसे दिखते हैं ना।' ऐसे नहीं होना चाहिए भाई।" मारिक पीटा खेलत हे बिलवा मन ल देख ले, वाह। चेथी ल मार दिस वो बिलवा के। अब इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। चेथी ल मार दिस। इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। अउ सियान मन बताथे, अउ सियान के बात ला मानना चाहिए। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार, मोर बबा अउ अंधियार जब दुनों के एके संग खड़े हो जाए, बाई गॉड, कोनो चिन्हे नहीं सके। केते मोर बबा हरे, केते अंधियार हरे। हाँसे त पता चलही मोर बबा हरे कहिके। मारिक पीटा खेलत हे, रामायण चालू, ओ डहन महाभारत चालू। अब एके संग दू दू ठो सीरियल देखी त आदमी पागल नहीं होही? अउ निवेदन करों, बिलवा कहा तो गलत मत समझो भैया हो। आजकल बिलवा के बात नहीं है, आजकल पड़ोसी पड़ोसी मन झगड़ा होगे। कोन मन? ये माता बहन जी मन झगड़ा होगे, दू माईलोगिन झगड़ा ला गांव के सरपंच जी कोन का है, साक्षात ब्रह्मा नहीं छोड़ा सके। ओ, तोर थोथना रेंगे रे बिलई। आया देख देख, मोला देख के थूकत हे, त देख के नहीं थूकहूं, तोर मुंह म थूकहूं। तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना महतारी हो, तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना, तुम्हर कमजोरी ले कोनो हाँसे तो गलत मत समझना। तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना। आजकल एक झगड़ा हे, कोनो बिलई कहि दिस मतलब अतका झगड़ा, गांव भर बइठका, ओ फ्री फायर में 50,000 गोल। पर तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना, ए सेती कि तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना। तुंहर घाव में कोनो मिर्चा डाले के काम करे तो गलत मत समझना। तुंहर कमजोरी ले कोनो हाँसे तो दाई हो गलत मत समझना। ए सेती गलत मत समझना कि दुनिया में तुहिच मन बिलई नहीं हो, तोरो ले ज्यादा बिलई हे। कहाँ हे? त बोले हमर भारत देश में। अउ भारत देश में कहाँ? त बोले छत्तीसगढ़ में। अउ छत्तीसगढ़ में कहाँ? त बोले धमतरी में। अउ पूरा दुनिया जानथे का के नाम से? बिलई माता। हाँ, हाँ, बहुत सुंदर बाबूजी। का नाम से दाई हो? बोलो दाई हो। प्रेम से बोलो बिलई माता की। बोलो दाई हो, प्रेम से बोलो बिलई माता की। अउ महतारी हो, ओ बिलई माता के ताकत अतका हे, बिलई माता के ताकत अतका हे कि दुनिया के करोड़पति से करोड़पति आदमी ओ बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे। महतारी हो, ओ बिलई माता ये तुंहर नारी जाति ले संकेत करथे कि नारी चाहे तो अपन चरण में कतको बड़े ताकतवर आदमी ले झुकाए के सामर्थ्य रखथे। तुमला कोनो काली कही, तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना, काबर तोहरो ले बढ़ के काली हे। ए सेती पूरा विश्व गाथे का, जय काली कलकत्ते वाली, अउ तोर बचन ना। प्रेम से बोले हिंगलाज मैया की। तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना, अगर तुमला कोनो काली कहे तो मैं काली के ताकत बतात हूँ। काली कोन? ये नारी प्रीत में राधा बनी, गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे, जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान। एक काली के वो बात करत हों, कोन हे वो काली? यहाँ से देखो, घोड़ा पे सवार होके खड़े हैं, एक हाथ में ढाल, एक हाथ में तलवार लिए। कोन हे वो काली? वर्मा समाज के गौरव। प्रेम से बोल वीरांगना अवंती बाई की। ये वो एक काली हे, लड़े बर बेटा कम पर गे, हमर बेटी अपन आप के कुर्बानी दे दिस। प्रेम से बोलो वीरांगना अवंती बाई की। एक काली के वो बात करत हों, कोन हे वो काली? घोड़ा पे सवार होके, एक हाथ में ढाल, एक हाथ में तलवार लिए, सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भ्रुकुटी तानी थी। बूढ़े भारत में भी आई फिर से नई जवानी थी, चमक उठी सन 57 की वह तलवार पुरानी थी। बुंदेलो हड़बोलो के मुंह में हमने सुनी कहानी थी, और खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। दाई हो, झांसी की रानी जब दुश्मन से लड़त रहिसे, दुश्मन से लड़ते हुए झांसी की रानी के आधा गर्दन कट गिस बाबू। दुश्मन से लड़ते हुए झांसी की रानी के आधा सर कट गिसे, लेकिन ताकत वीरांगना लक्ष्मीबाई के, आधा सर कटे के बाद भी दुश्मन के छक्का छुड़ा दिस। ये तुंहर ताकत हे। और एक निवेदन करों विनम्रता के साथ आदरणीय जनपद अध्यक्ष महोदय जी, जब होथे तब वो बाहर के दुश्मन, वो आतंकवाद हमर वीर जवान बेटी बेटा के गर्दन ला काट के ले जाथे, जेन मन हमर मातृभूमि के रक्षा करत हे सरहद के। जब होथे तब वो आतंकवाद हमर वीर जवान बेटी बेटा के गर्दन ला काट के ले जाथे। आखिर सर काटे के पीछे कारण का हे? तो मोला केवल एक ही कारण नजर आथे आदरणीय महोदय जी, वो दुश्मन देखना चाहथे, वो आतंकवाद देखना चाहथे कि हमर भारत माँ के सपूत बेटी बेटा के सर कइसन होथे, जो कट तो सकता है मगर झुक नहीं सकता, कट तो सकता है मगर झुक नहीं सकता। बिलवा कहत रहेंव, चार पांच झन मन भगा गे, हमर बारे में तारीफ करत हे कहिके। तुमला कोनो बिलवा कहे तो बिल्कुल गलत मत समझना, काबर हमर भगवान बर नहीं बिलवा, हम बिलवा हो जान तो का गलत हे। यशोमती मैया से पूछे नंद लाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, और हम काले हैं तो क्या हुआ, बिलवाले हैं। प्रेम से बोलो शनिदेव महाराज की। तब तो गा टीवी और मोबाइल में देखे मिलथे, अतका बिलवा हे, अतका बिलवा हे, और जेकर सन बिहाव करे तो महारानी बरोबर। काबर? यशोमती मैया से पूछे नंद लाला, और राधा क्यों गोरी मैं क्यों काला। और हालांकि तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, ए सेती कि हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं भाई साहब, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। मोला ले गए